संगवारी मन ला राम राम। आप ह बसंत गुरुजी के संग म हमर संगवारी चैनल म। संगी संगवारी, आजकल एक चीज बड़ा लइका ला परेशान करथे। आए दिन ये कहत रथे लइका मन कि हमार दाई ददा मन हमार वैल्यू नहीं करे का, है ना? दाई ददा कहथे हमार लइका हमन वैल्यू नहीं करे का। कभू कभू यही बात में झगड़ा हो जाथे कि ए घर में मोर कोई वैल्यू नहीं है। पति पत्नी के बीच में भारी झगड़ा माते रथे। वो कथे, पत्नी कथे, लुगाई कथे, "अरे मोर ते घर में कोई वैल्यू नहीं गा, बस कचरा सही मोका सब समझ ले हे, मोर कोई कदर नहीं है, मोर कोई मान सम्मान नहीं है, मोर कोई इज्जत नहीं है, मोर तो वैल्यू खत्म हो गए।" पति भी कई बार चिल्लात रथे, "अतका करथंव, ये करथंव, वो करथंव, तभो ले मोर कोई वैल्यू नहीं है।" तो ये सब कन अपन अपन वैल्यू के तलाश दूसर के आँखी में देखथे कि मोर हिसाब से तय मोर कीमत कर, मोर हिसाब से तय मोला जान, अब मैं जैसना कहूँ तैसना तय मान मोर बारे में। अब भाई संगवारी ये बताओ, मोर आँखी म ये गन्ना ह पचपच ले लगत हे, अउ वो गन्ना कहूँ मोला कही कि मैं भारी मिठास वाला हूँ, ये तय मोला मान, अउ मान के मोर कदर कर, अउ तय ओइसने मोर कीमत समझ। तो ग्राहक ह तो ओकर पचपच गुण को देखही कि ओकर मिठास ले देखही गा? ओइसने गा। अब एक ठो गुड़ हे, मक्खी भिन भिन, भिन भिन, भिन भिनात हे, है ना? कतको ओरिजिनल गुड़ हे। अब ग्राहक आहे तो का ओको लेहे गा? पर एक ठो गुड़ हे सुंदर, अउ ओकर शो पीस में रखे गए, कांच में बंद करके, बड़ ओकर जतन करके रखे गए। तो अब ग्राहक तो ओकर देखिन भाई, कहे का, वाह, क्या खूबसूरत गुड़ हे गा, बड़ सुंदर गुड़ हे, बड़ा अच्छा मजेदार गुड़। वो ओकर कीमत हे गा, वो जैसना कीमत लगा है, वैसना वो कीमत बिकही। अउ ते कतको ओरिजिनल हच, पर दिखत एकदम कटर मटर हच, घिन घिन दिखत हच, करिया दिखत हच, ऊपर ले मक्खी भिन भिन, भिन भिन करत हे, तो तोर कौड़ी मोल नहीं संगी। हाँ, वैसने एक ठो गोबर पिल पिल ढोल ढोल, कुछ काम के नहीं आए। आदमी ओला देखे के बाद आंखें मुंह सिकरे लगथे। एक ठो गोबर के देखथे तो महतारी मन कथे, माई लोग मन, "का सुंदर गोबर है, खूबसूरत गोबर है, कतका घर चकचक ले घर लिपे बहारे दिखही एमा, ओकर बड़ मोल है।" पर एक ठो अउ गोबर है, गोबर के रस निकाल दीस अउ वैद्य लंग पहुंच गए तो वो गोबर की कीमत एकदम बाढ़ गे गा। अउ गोबर हे गा, जे खातू बन गए, खेत म खातू बन गए, तो अब वो कहो घुरुवा के गोबर कही, मोर कोई कदर नहीं हे गा, मोकर निमगा सड़वत परत हे, यही लग मैं परे माढ़े हूँ, तो तोर तो गुने होही न भाई, तकर सेती तोला वो घुरुवा म रख दे हे गा, अउ तोका वो अच्छा उपयोगी बना के कोशिश करत हे। जब तक सर जाबे अच्छा से, तब तोका लेके खेत म डाल के उपयोगी बना ले, लेकिन अभी तो तोर कीमत नहीं दिखत हे। तो सब जगह ना अपन कीमत का समझे के बजाय हर कोई एके चीज में लगे संगवारी के तय मोर वैल्यू काहे नहीं करस, तो आज से तोर मोर अनबन, खटर पटर, महू तोर वैल्यू नहीं करो, महू तोर सम्मान नहीं करो। अपन बोली भाखा प्रेम के नहीं देना है। तय मोला प्रेम के बोली भाखा दे, तय मोर कदर कर, तय मोर कहना मान। पूरा दुनिया अतके में पगलेट हो गए हे गा कि तय मोर कहना मान, तय मोर हिसाब से जी, तय मोर हिसाब से रहो, मोर हिसाब से हाँस, मोर हिसाब से गोठ बात कर, मोर हिसाब से कपड़ा पहिन, मोर हिसाब से तय अपन जिंदगी जी। अरे भाई, त अपन जिंदगी ल तय अपन हिसाब से नहीं जिए सकत हस, त तय दूसर के जिंदगी ल अउ कैसे अपन हिसाब से जिए सकबे? हैं? ये बात का तय समझ तो ले। तो जब तोर कोई वैल्यू नहीं करत है ना, तो ये बात है सोचे के बात है और समझे के बात है कि का तय मक्खी तोर ऊपर भिन भिन, भिन भिन करत है, के निमगा चांटी झूमे है, के भुनभुट्टी तो में झूमत है, कि तय ह सुघर चंदन बरोबर महकत हस, कि तय सुंदर सुंदर दिखत हस, कि तोर चाल व्यवहार, काम काज कतका कीमती हावय, तोर बोली भाषा कइसना हे, तोर गोठियाए के ढंग का हे, तोर जिए के तरीका का हे, तोर सोचे के तरीका का हे, ये सब का तय सोच न गा। अउ तय ये मत कर, लड़ाई झगड़ा मत कर, तोर कोई वैल्यू नहीं करे ना, तय लाठी लेके मत जा कि तय मोर वैल्यू कैसे नहीं करबे। घर मारपीट मत लगाओ, मोर कैसे तय वैल्यू नहीं करबे। घर में लड़ाई झगड़ा मत बताओ कि तय मोर कैसे वैल्यू नहीं करबे। भाई, मोर तोर वैल्यू मोला, मोर वैल्यू तोला करे ल पड़ही, ऐसे वैसे, अमका है, ढमका है, अउ तोर वैल्यू खत्म हो जाए, रहे सहे कदरो खत्म हो जाए, बिल्कुल खत्म, कोई काम के नहीं जाबे। हाँ, तो संगी संगवारी हो, जब कोई आपके वैल्यू ना करे, यानी कोई आपके इंसल्ट भी ना करे और कोई आपके वैल्यू नहीं भी करे, तभो हमला का लगे लागथे, ये गा मोर बेइज्जती कर दिस गा, ये आदमी तो मोर कोई कदरे नहीं करिस गा, मोर बात नहीं रखिस गा, मोर वचन नहीं रखिस गा, हैं? अरे कम से कम मोर बात तो रख लेते रे भाई संगी, अरे मोर वचन तो रख लेते गा संगी। फलान छोटे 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 ढेर सारा बात आथे हमन जिंदगी मा, और रोज के दिनचर्या मा आथे, और हम अतके के मारे मर खप जाथन कि मोर वैल्यू तैं काहे नहीं करे। अब भाव मात के झगड़ा। तो संगी, जब आपका वैल्यू कोई ना करे, तब क्या ना करें, ये महत्वपूर्ण बात है। का करे, ये महत्वपूर्ण नहीं है। अब क्या ना करे, एक तो पहली वाद विवाद मत कर, झगड़ा मत बढ़ाओ। तैं पूछ मत कि तैं मोर वैल्यू काहे नहीं करच, तैं बोल मत कि तैं मोर वैल्यू काहे नहीं करच, तैं कोई ले जाहिर मत कर कि मोर वैल्यू काहे नहीं करत हस तैं। तैं अपन भीतरी में देख कि ऐसे कौन से तोर मा गुण आ गए हे, जेकर वजह से आदमी मन तोला निमगा पच पच समझत हे, बिन गुण के समझत हे, कौड़ी खैता समझत हे, निमगा बेकार समझत हे, तोर कोई वैल्यू नहीं समझत हे। कुछ तो ऐसे उनका दिखत होहे उनकर आँखी मा, जेकर कारण तोर वैल्यू नहीं होत हे। वो कारण कते हे, यदि चुपचाप ढूंढे के कोशिश करबे संगी, तो तोर भीतरी के जेन अच्छाई बात हे, वो बाहर निकलही। अउ जब तोर कोई वैल्यू ना करे ना, तो तैं हर ओकर वैल्यू कर। जब तोर कोई तारीफ ना करे ना, तो तैं ओकर तारीफ कर। जब तोर कोई अवगुण के गिनाए ना, तो तैं ओकर गुण के गिनाव। जब कोई तोर में नकारात्मक भाव देखे ना, तो तैं ओकर में सकारात्मक भाव के देख। जब तोला कोई घिन-घिन समझे ना, तो तैं ओला अच्छा समझ। ओकर रूप के, ओकर गुण के, ओकर कारोबार के, ओकर काम के, ओकर सोचे के, ओकर देखे के सब तरीका का अच्छा बताव ओकर आगू म। ओकर बिल्कुल मत ओकर निनाश, ओकर लंग झगड़ा लड़ाई करे के काम नहीं है, आँखी मुँह ल भौं ल सिकुड़े के काम नहीं है, मुँह ल बनाए के काम नहीं है, छुछुआ सही करे के काम नहीं है, मुँह ल कुप्पा करे के काम नहीं है, आँखी ल तरेरे के काम नहीं है, आँखी ल लाल लाल गुड़ेरे के काम नहीं है, पूछी अटिया के काम नहीं है, हाथ अटिया के काम नहीं है, लाठी देखा के काम नहीं है संगी। ये बिल्कुल ना करे, ये बिल्कुल ना करे इसको। हाँ, तैं ओकर लंग न मीठ बोली ले मत छोड़, ओकर लंग गोठिया, बतराव, बोली भाखा सुधार। अउ जब तोला मौका मिले, त तैं ओकर बर अच्छा ही कर। जब तोला मौका मिले, ओकर कोई अच्छा काम करे हे, त तैं ओकर अच्छा काम के तारीफो कर। जब भी तोला मौका मिल जाए, कोई ओकर गुण ह अच्छा दिखत हे, त तैं बिल्कुल ओकर शाबाशी देहे ल मत भुलाव। तैं ह ओकर बदला म, जैसे तैं ओकर घर गए गा, तो ओकर भूख मार दिहिस, तोर घर आए, त तैं ओकर भारी स्वागत कर। भूख मारे कामे नहीं है, हाँ, उल्टा कर। जेन तैं अपन बर चाहत है, ओकर लंग कर। अब तैं कोई घर गए गा, कोई तोला बढ़िया से बैठे ल नहीं कहिस, त तोर घर जेन आवे तेकर सबके बैठे ल कहो। तैं कोई घर गए गा, तोला पानी तक नहीं पूछिस, त तोर घर जतका आवे तेकर सब ला पानी पूछ। जेन जेन तोके दुख पहुंचाइस, वो काम के जस्ट तैं उल्टा अपन घर म कर। पर ऐसे मत करबे कि तैं ओकर घर गए तो ओकर बढ़िया चाय पानी पूछी, तो तोर घर आते के बिल्कुल चाय पानी नहीं पूछी, तो फिर तोर वैल्यू खत्म, ओकर वैल्यू बाढ़ गई। तैं ओकर घर गए तो ओकर बढ़िया भात साग तोला खवाइस, और तोर घर आए तो निमगा तैं ओका पूछे तक नहीं, वो बेचारा भूख मरत रेंग दी, तो तोर वैल्यू खत्म हो गई, ओकर वैल्यू बाढ़ गई। तो जतका अच्छा गुण है, ओला तैं धर ले, ओला बगराव, ओला प्रकाश में लाव, ओला चार के बीच में लेग, बढ़िया सुघर काम ल कर, अपन मन के तोर वैल्यू बाढ़ गे। हाँ, जेन अभी गुण हा भिन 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 मक्खी भिनभिनात हे, सब तैं शोकेस में आ गए, बढ़िया से तोर सजावट हो गई, है ना, और तोर सुंदरता आ गई, सब आदमी तोर कति आकर्षित हो गए। अब तैं अपन मन मर्जी के हिसाब से अपन वैल्यू रख सकत है। हाँ। काहे के तोर में गुणवत्ता आ गई, गुण आ गए तो फिर तोर वैल्यू तो बाढ़ गया ऑटोमेटिक। तो संगी संगवारी हो, लड़ाई झगड़ा करे के काम नहीं है, अपन भीतरी देखे के काम है और अपन गुण ला बेहतर करे के काम है। तो संगी संगवारी, फिर मिलबो एक आध अच्छा बात लेके, तब तक राम राम।